केतिरा ई मुस्लमान अहिड़ा आहिनि जेके रमज़ानुल मुबारक जो रोज़ो त रखंदा आहिनि, मगर रोज़ो रखण खां पोइ नमाज़ुनि खां आरी हूंदा आहिनि, नमाज़ुनि खां परे हूंदा आहिनि। अलामा साहब इन ई जे बाबति कुझु इरशाद फरमायो त जेको रुगो रोज़ो त रखे थो, या मर्द आहे या औरत आहे, मगर नमाज़ुनि खां परे आहे, त इन जे बारे में छा? हा, इन में हदीस पाक में वईद बि ईंदी आहे त जेकॾहिं तव्हां पंहिंजो पाण खे खाइण खां रोकियो आहे, पीअण खां रोकियो आहे, जिमा खां रोकियो आहे, त अलाह ताला खे तव्हांजे खाइण पीअण जिमा जी का परवाह न आहे। जेकॾहिं तव्हां गुनाहनि में वेंदव त तव्हांजो इहो रोज़ो क़बूलियत जी तरफ़ न वेंदो, छो त नमाज़ तरक करणु गुनाह आहे। हिकु साइड रोज़ो आहे उहो बि फ़र्ज़ु आहे ऐं नमाज़ बि फ़र्ज़ु आहे। हिकु फ़र्ज़ खे असां वठूं था, हिक में अलाह ताला जी फर्मा बरदारी कयूं था ऐं ॿिए फ़र्ज़ में अलाह ताला जी असां नाफ़रमानी कयूं था। यानी सोले लफ़्ज़नि में मां इएं चवां त रमज़ानुल मुबारक जी नाफ़रमानी तमामु वॾो गुनाह आहे। यानी रोज़ो रखे करे बि रब जो नाफ़रमान थिए थो, उहो जेको नमाज़ नथो पढ़े। नाज़रीन, इन वक़्तु थियो आहे नात शरीफ़ जो। अचो त नात शरीफ़ ॿुधूं। मोहम्मद अहसन क़ादरी साहब नात शरीफ़।